आजकल के लइका मन ला काहीं कुछु कहना भी पाप हो गे हवे संगवारी हो, काबर कि आजकल के लइका मन ह दाई ददा के थोड़कुन डांट सुन के जो है बर्दाश्त नहीं कर सके अउ अइसने कदम मन उठा लेथे, जेन कदम ले पूरा परिवार वाले मन ह परेशान हो जाथे। जी हाँ संगवारी हो, ताजा मामला आए हवे छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा के गुमिया गांव ले। इहां पर एक झन फर्स्ट ईयर के छात्रा ह जो है फांसी लगा के आत्महत्या कर लिस हवे। बताए जात हे कि गुमिया गांव के ओह रहने वाले रहिस हवे अउ ऐसे में जो है कोरबा में रह के फर्स्ट ईयर के पढ़ाई करत रहिस हवे अउ 20 साल ओकर उमर रहिस हवे। ऐसे में संगवारी हो, बताए जात हे कि ओकर नाम जो है आरती टंडन रहिस हवे अउ ओकर दाई ह जो है ओला बूता करे के खातिर चिल्लाइस हवे कि तेहा कहीं कुछ काम नहीं करस, ऐसे करके सबो सामान एती ओती बिखरे पड़े हवे अउ तेहा सिर्फ और सिर्फ घूमे फिरे में तोर मन हवे, घर के काम बूता ल कोन करही, ऐसे करके जो है डांट दिस हवे। अउ इही दौरान जो है वो अतेक ज्यादा गुस्सा हो गे कि अपन नाना के कमरा म जाके जो है सीधा फांसी लगा के आत्महत्या कर लिस हवे संगवारी हो। त आप मन देख सकथो कि कैसे जो है नान नान बात में आजकल के लइका मन ह फांसी लगा लेवत हवे अउ बड़े बड़े कदम मन उठा लेवत हवे। ओकर परिवार वाले मन के कहना हवे कि हमन ला बिल्कुल भी अंदाजा नहीं रहिस हवे कि अतेक नानचुक बात ला लेके जो है यह अतेक बड़े कदम ला उठा लिही ऐसे करके। फिलहाल ये पूरा मामला में समझे अउ सोचे के जरूरत हवे संगवारी हो। का पता कि आरती टंडन के जीवन में पहिली ले ही अउ कोनो बात ला लेके परेशानी रहिस होही, का पता ये भी हो सकथे कि दोस्ती यारी फिर अउ आने आने परेशानी से जो है ओह जूझत रहिस होही अउ यही कारण जो है जब ओकर दाई घलो ओला चिल्ला दिस हवे तब ओह ज्यादा अउ परेशान हो गया, अउ परेशान होए के खातिर जो है ओह इसने खतरनाक कदम ला उठा डरे हवे। तो जरूरत हवे कि दाई ददा ला भी समझे के, अपन लइका ला समझा के रखो, ताकि इसने अगर कोनो परेशानी हवे तो वो आपके सामने आके खुल के बात ला रख सके। अउ जतेक लइका मन हवो, आपो मन से यही कहना चाहथन कि आप मन भी जो है सोच समझ के कोनो कदम ला उठाओ, काबर कि आपकी जिंदगी तो चल दी, फिर आपके पाछू जोन आपके परिवार हवे हमेशा बर जो है शोक में डूबे रही।